please subscribe to our YouTube channel. Like and share this video. Param paresham jagatadhi bhutam. Param paresham jagatadhi bhutam. Varam varenyam varadam varishtam. Parishwarim పరేశ్వెర్రీ బహువాగ్ప్రగీతాం త్వాం సర్వయోనిం శరణం ప్రపద్యే త్వజ్ఞానము ఉన్నవానికి లోకములోని ఏ బాధ ఏ క్లేషము అంటజాలదు త్వాం సర్వయోనిం శరణం ప్రపద్యే श्रियं समस्तैरधिवासभूतां महानुलक्ष्मीं धरणीं धराणाम् अनादिमादिं परमार्थरूपाम् अनादिमादिं परमार्थरूपाम् त्वां सर्वयोनिं शरणं प्रपद्येकामनेकां विविधां सुकार्यां वेत् एकामनेकां विविधां सुकार्यां सकारणां त्वा कल्याणरूपाञ्च शिवां शिवाढ्याम् कल्याणरूपाञ्च शिवां शिवाढ्याम् निं शरणं प्रपद्ये सर्वाश्रयां सर्वजगन्निवासं सर्वाश्रयां सर्वजगन्निवासं श्रीमन्महालक्ष्मीमनादिदेवीं शक्तिस्वरूपां च शिवस्वरूपान् वाम सर्वयोनिं शरणं प्रपद्ये कामाभिदां श्रीं अधिवासभूतं कामाभिदां श्रीमधिवासभूतां ह्रींरूपिणीं मन्मथ बीजयुक्तां कलाढ्यबीजां परमार्थसंज्ञाम् रमां विशालां कमलाधिवासम् वैश्वानरश्रीसहितेन देवीं श्रीमन्त्रराजेन विराजमानाम् सर्वार्थदात्रीं परमां पवित्रा सर्वार्थदात्रीं परमां पवित्रां सर्वयोनिं शरणं प्रपद्ये त्रिकोणसञ्चारयुगप् प्रभूतां त्रिकोणसञ्चारयुगप् प्रभूतां अष्टारचक्राधिनिवासभूताम् अष्टारचक्राधिनिवासभूताम् वासभूताम् त्वां सर्वयोनिं शरणं प्रपद्ये సర్వయో సర్వయో నిం నిం శరణం శరణం సర్వయోని ఈ సర్వ జగత్తులకు సృష్టి కారణమైనది కాబట్టి సర్వయోనిం శరణం ప్రపద్యే అటువంటి నిన్ను శరణు వేడుతున్నాను అని పరాత్పర భావనలో లీనవయ్యాడు సుఖ మహర్షి తర్వాత ప్లీజ్ సబ్స్క్రైబ్ టు అవర్ యూట్యూబ్ ఛానల్ లైక్ అండ్ షేర్ దిస్ వీడియో